हरे नखत जीव जड़ी। नाम लिखायो हृदय में सिद्धरो, बांचूं घड़ी घड़ी। अरे बापजी ने भूलूं ना एक घड़ी रे, धूणे रा धणिया भूलूं ना एक घड़ी। ए म्हारे हृदय मन में आप विराजो सिद्ध 54 गुण साकड़ी। आए जोत रे मांयने नखत विराजो म्हारी 54 गुण साकड़ी। अरे साल 40 मास आसोज रो, एकम शुक्र पड़ी। ओ बीरा रे साल 40 महीनो आसोज रो, एकम शुक्र पड़ी रे बापजी ओ। अरे एकम शुक्र पड़ी। अरे आयना दे पर मेहर करी रे धणिया धूणे में सजल धरी। अरे आयना दे पर मेहर करी रे दाता धूणे में सजल धरी। धूणे रा धणिया, ए भूलूं ना एक घड़ी रे बापजी ने। अरे बिसरूं ना एक घड़ी ओ। ए म्हारे हृदय मांयने आप विराजो म्हारी 54 सुरता अरे भर भादरिये रा वचन दियोड़ा बाबा, ए माँ म्हारे पिंजर पड़ी। अरे भर भादरिये रा वचन दियोड़ा, अरे बा म्हारे पिंजर पड़ी रे बापजी, ए बा तो म्हारे पिंजर पड़ी। अरे पगला खड़ाऊं बाबे दियो दीपटो, कमंडल कठे रे धरी। ए तो हंग चढ़ी। अरे चार कूट में बांटे भभूति थारी दुपट्टी धरी रे धरी। अरे सुरता सवागण लागी भजन मेरे लाला री लड़ी रे लड़ी। धूणे रा धणिया। तो अपणे बीच में संपत जी उपाध्याय अपणे बीच में पधारिया है। एक बार जोरदार जयकारे हूँ संपत जी उपाध्याय रो स्वागत करिया। जय बोलो नकल सिद्ध बना की। चलो भैया। अरे दाते भभूता सिद्ध मेहर करी, मोने दे दी सब गठरी। अरे दाते भभूता सिद्ध मेहर करी रे, मोने ये दीनी रे सब गठरी। ये कर बीनती फीको गावे सिद्ध री मूरत नजर राखजे। अरे कर रे बीनती फीको गावे सिद्ध मूरत नजर राखजे। धूणे रा धणिया, ये भूलूं ना एक घड़ी रे बापड़ी रे, ये बिसरूं ना एक घड़ी। अरे हिरदे मायने आप बिराजो मारी सोवन सुरता खड़ी। अरे गोतरे मायने नखत बिराजो सोवन सुरता, सोवन सुरता, सोवन सुरता खड़ी। नखत सिद्ध बना की, धूणे रे श्याम की। हमें तो एक जई बाकी है, हिम्मत राख्या। पछे हम्पत महाराज जाणे, हम्पत महाराज रो काम जाणे, बोलाई तो ठीक है, नहीं जणा आपको आपरे आप ही बोलबो करी जरूरत होई तो। क्या पांच भजन होया पछे मिनखां हामी खुली, देवी देवता हामी खुली, गावणिया कानी खुली। क्या कया कया मोड़ो होतो रेवे नी के पांच भजन हुण लां और पछे वाह में। तो बिया रे मोड़ा और भीता रे भेळी रे ही पछे। मोड़ा चढ़े ही कोनी। ओ मोड़ो तो जिंदगी भर ही रेवेला। हमें पांचवी छावली है, पांचवी जय है। और एक विशेष सूचना के जिका जिका भगत ई मिंदर निर्माण में ओ बिरंडो बणायो, जिके रे मोने सहयोग दियो, जिका रो बहुत बहुत धन्यवाद है सिद्ध गुरु धाम री तरफ हूँ। और देख लो, जितना सहयोग करियो, चंदो दियो, वो प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत है कोनी, आपरे सामने है। अर अजी कलर रो काम इणमें बाकी है, जिको भगतां रे सहयोग हूँ कलर होवेला। और जिका जिका भगत अगर सहयोग करनो चावे तो बिया ने निवेदन है कि जितो भी आपरे तन मन श्रद्धा अनुसार ई धाम माथे जरूर सहयोग करिया, बना री धाम माथे कलर होवेला। और कलर होया थाने ध्यान है, मिनखां माथे फेशियल करिया पछे चेहरो एक तो चमकण लाग जावे। पण चमकणा थोड़े दिन री है, मुंडो धोता ही वो तो साफ हो जावे। तो हमें एक छावली बाकी है।